लाल। मुंहिंजो नालो शुभ बटवानी आहे ऐं मां 5वीं कक्षा में पढ़ंदो आहियां। मुंहिंजी कविता जो शीर्षक आहे अम्मा लोलो कांव खणी वियो, अम्मा लोलो कांव खणी वियो, अंगूर खे बि चक हणी वियो। अम्मा लोलो कांव खणी वियो, अंगूर खे बि चक हणी। कांव किनो आहे की न वणे थो, किनो आहे की न वणे थो, बुखियो ऐं बुछड़ो झटि हणे थो, बुखियो ऐं बुछड़ो झटि हणे थो। अम्मा लोलो कांव खणी वियो, अंगूर खे बि चक हणी। अम्मा लोलो कांव खणी वियो, अंगूर खे बि चक हणी वियो। ॿारनि खां ई ढोल फुरे थो, ॿारनि खां ई ढोल फुरे थो, ढिंगो आहे मूंसां न घुरे थो, ढिंगो आहे मूंसां न घुरे थो, उड़ंदे वेही शोर मचाए। कांव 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 उड़ंदे वेही शोर मचाए, काका करे कन दुखाए, अरे काका करे कन दुखाए। अम्मा लोलो कांव खणी वियो, अंगूर खे बि चक हणी वियो, अम्मा लोलो कांव खणी वियो, अंगूर खे बि चक हणी वियो। बाबू अचे त मां मार ॾियारां, सबक भागे खे मां त सेखारियां, सबक भागे खे मां त सेखारियां। अम्मा लोलो कांव खणी वियो, अंगूर खे बि चक हणी वियो, अम्मा लोलो कांव खणी वियो, अंगूर खे बि चक हणी वियो। कांव खणी वियो चक हणी, कांव खणी वियो चक हणी वियो, कांव खणी चक हणी। थैंक यू।